अरे लागे नाही टोना। लागेले कमाल जब करेले इस्माइल, फिल्मी हीरोआ नियन बाटे स्टाइल। लागेले कमाल जब करेले इस्माइल, फिल्मी हीरोआ जैसन बाटे दिल के बड़ी दिलदार हवे हो, हैंडसम बलम जी हमार हवे हो। नइखे जरूरत अब तो कौनो खजनवा के, नइखे जरूरत अब तो कौनो खजनवा के। अरे लागे नाही टोना सोना जैसन सजनवा के, लागे नाही टोना सोना जैसन सजनवा के, लागे नाही टोना। केतना बड़ा